प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, मैया भवानी की जय, शिव गुरु की जय, माता पार्वती की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार गुरु बहन बोलिए भक्त और भगवान की जय, एक बार प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। तो देखी गुरु बहन एवं गुरु भाई, आप लोग के यह सावन के पावन महीना के शिव चर्चा के कहानी सुनाओ तनी। ताप सब हमरे कहानी के सुनी आ सुन के बताए कि हमार कहानी सुन के आप सबके कैसन लगल बा। ताप सब हमरे कहानी के सुनी। देखी यही सावन में ई जौन सावन आवेला, यही सावन में सब केहू जाला देवघर, सब केहू जाला बाबा धाम नहाए, सब केहू जाला। लेकिन देखी एगो नहान नहीं हवे। तो आप सब हमरे कथा के आप सब सुनी। देखी एगो राजा रहने, उनके बहुत धन दौलत रहल, बहुत धन दौलत रहल। उनके दुआरी पे केहू भिखारी आवे, कैसो मनई आवे, केहू के एक मुट्ठा दान में ना देत रहने, केहू के एक मुट्ठा दान में ना देत रहने। केहू उनके दरवाजा पे आवत रहल तो सब केहू केहू बोल के डांट के फटकार के आखेदी देत रहने। देखी एक दिन गुरु बहन भगवान महादेव जी यही सावन में सोचनी कि चला सब केहू के देवघर में तो जाके सब केहू के देख लेतानी। तो चला अब थोड़ा गांव में देख लेवल जा, घूम के केकर कैसन बाटे चरित्र, केकर कैसन देन बाटे, आ के कितना भगवान के यहाँ जल चढ़ावता, हमके जल चढ़ावता, तो के कितना गांव में अपन कर्म बनावताटे। देखी महादेव जी के यही आइला बहने महादेव जी देखी साधु के भेष में, जोगी के भेष में अपन आके आ देखी नगर में घूमतनी। देखी नगर में घूमतनी आ जब वही राजा के दरवाजा पे आवतनी, जो राजा केहू के भिक्षा ना देत रहने, केहू के एक रोटी खाए के ना देत रहने, केहू कितनो भिखारी आ जात रहल, कितनो दुखियारी आ जात रहल, लेकिन ना देत रहने। लेकिन देखी गुरु बहिना जौन रानी रहली, रानी सोचत रहली कि देखी उ जौन भिखारी आयल माने तो उनके जरूर एक मुट्ठा दे दो, कुछ खिया दो, काहे से बेचारा अपने दरवाजा पे आयल माने। लेकिन राजा से जब रानी पूछत रहली तो राजा रानी से का कहतनी कि देखा तू ना कमा के ले आवतलू, जहाँ तक तू हर बाते उतने तक तू सीमित रह, हम कमातनी, हम जानतनी ने कि कौने परिश्रम से पैसा आवेला। देखी लेकिन भगवान महादेव जी जोगी के भेष में वही राजा के दरवाजा पे गइल बानी। आ जब राजा के दरवाजा पे गइल बानी तो राजा से देखी दरवाजा पे जाके अपन पेट पकड़ के आ कहतनी कि हमार बहुत तेज हमके भूख लगल बा, आ ये राजा साहब हमके कुछ दे दिखाए के। लेकिन देखी राजा साहब का कहतनी कि भाग जा, हमरे घरे खाना खाए के ना बाटे, कि जा दू चार घर और देख लो, लेकिन हमरे घरे ना बा। लेकिन देखी रानी सुनतली तो रानी कहतली राजा से कि काहे आप ऐसन कहतनी, बेचारा बूढ़ माने तो जादी पेट पकड़ ले बानी, तो एक मुट्ठी देहले से घट ना जाई। लेकिन देखी राजा फिर रानी के डांट देहले बानी, राजा रानी के डांट देहले बाने तो रानी बेचारी वही जा घर में अपन चुपचाप पटाइल वाली। का करें बेचारी उ सोचे कि एक मुट्ठा हम दान दे दी, लेकिन उनके रोक लगौले रहने, अगर कहीं जा तो दरवाजा पे ताला मार के जा, रानी अंदर रहे, ऐसे कि ताला मार के जा कि बाहर निकल के केहू के एक मुट्ठा दे ना पाइए। हम कमातनी, हम न जानतनी कितना पसे से कमाइल जाला। देखी
गुरु बहिन जब वो भोलेनाथ जोगी के भेष में राजा के दरवाजा पे जाके मांगो तनी तो राजा साहब से देखी इहो बहुत हट ठान ले बानी। राजा जब अपन वाली करत तने तो ई महादेव जी जोगी के भेष में गइल बानी तिहो अपन वाली करत तनी। राजा के दरवाजा से हटत ना बानी, कुछ भी हो गई तो राजा के दुआरी पे एगो बगल में घोड़ा बांधल रहल। जब घोड़ा बांधल रहल तो उहे हगले रहने घोड़ा। जब घोड़ा हगले रहल तो राजा का कहने ठीक बा यही जब बैठो हम तोहके ले आके देतानी। उहे का कहने उहे घोड़ा के लेड़ी उठौने हगले रहने, उहे घोड़ा के लेड़ी उठौने आ लेड़ी उठा के आ ले आके वो साधु के वो जोगी के दे देहने। अब उ लेड़ी लेके अपन खुशी से देखी महादेव जी आयल बानी। महादेव जी आयल बानी ते एगो जंगल बा, वही जंगल में का कहनी एगो गड्ढा खोननी आ गड्ढा खोन के आ वही जा का कहनी उ घोड़ा के जौन लेड़ी राजा देले रहने उ घोड़ा के लेड़ी वही जा रख देहने आ वही जा रख के आ बगल में अपन कुटिया बना लेहनी। बगल में अपन कुटिया बना लेनी। अब वही कुटिया में महादेव जी रहे लगनी। देखी गुरु बहिना आयल बानी परीक्षा लेवे तो कैसे परीक्षा लेतनी देखी। अब वही जा रहे लगनी। तो एक दिन राजा सोचने कि चल तनी जंगल में शिकार करे, शिकारी खेले चल तनी। देखी अब का कहने राजा जंगल के तरह गईने आ जौने जंगल में महादेव जी अपन कुटिया बना के आ बानी वही जंगल में आई राजा गईने। राजा के कहल जला शिकार करत करत शिकारी करत करत खेलत खेलत सब कुछ देखी उनके बहुत तेज के प्यास लगल। जब प्यास लगल गुरु बहिना तब पियासी से जब तड़पड़ाए लगने तो देखत तने कि जंगल में एगो कुटिया बा, वो कुटिया में जरूर केहू होई। अरे पानी रखले होई पिए के। देखी राजा साहेब वहाँ गईने। जब राजा साहेब गईने तो देखत तने कि ते एगो साधु बाबा बाने, एगो साधु बाबा बाने। आ जब साधु बाबा बाने साधु बाबा से पानी मंगने पिए के कहने ठीक बा बेटा बैठ हम तो के पानी पिए के ले आवतनी। देखी अब साधु बाबा लेनी पानी पिए के आ राजा के पानी पिए के दे देले वाली। आ राजा जब पानी पी लेहने तब पानी पी के कहतने ए बाबा आज ले ऐसन पानी ना पियले रहनी, ई पानी बहुत स्वादिष्ट बा, बहुत अच्छा लगता, बहुत सुंदर लगता कि आज ले ऐसन हम पानी कबो ना पियले रहनी। देखी का कहने उस साधु बाबा कहतनी कि बेटा देखो ई जौन पानी बा ती धर्म के पानी हो, तेही से ई पानी निर्मल बा। देखो कभी भी कुछ कल जला तो धर्म से कल जला। तो देखो हम ई जौन पानी बाटे ती धर्म के पानी बा, ई यही से एमे निर्मल एमे अच्छाई बसल बाटे। देखी राजा साहेब सोचे लगनी कि तो बाबा बहुत बढ़िया बात ई तो कहतनी कि तो लेकिन हम इतना स्वादिष्ट हम पानी ना पिए के रहनी, इतना स्वादिष्ट हम पानी ना पियले रहनी। देखी कहतने अब साधु बाबा का उहे कहतने राजा साहेब से कि देखा एक बार हम गए रहनी एगो गांव में मांगे गए रहनी। हमरे बहुत तेज के भूख लगल रहल, लेकिन एगो राजा के दरवाजा पे गईनी आ राजा से मांगत रहनी। इतना मांगत हमके उ का देहले बानी, हमके का देहने कि घोड़ा के हमके लेड़ी देहले बानी। जब घोड़ा के लेड़ी देहले बानी तो घोड़ा के ले अब तो राजा सोचे लगने कि हम ही ते घोड़ा के लेड़ी देहले बानी। जब घोड़ा के लेड़ी जब राऊ साधु बाबा बता देहने तब तक राजा के नजर जाता जहाँ घोड़ा के लेड़ी ई महादेव जी गड्ढा खोन के रखले रहनी, उ रोज रोज धीरे धीरे उ बहुत बढ़न एगो घूर बन गइल बा। तब तक राजा के ध्यान जाता तो देखतने तो कहतने कि ए साधु बाबा आप घोड़ा रखले बानी का। साधु बाबा कहने कि बताओ हमरे लगे है ये कुटिया बाटे, कुटिया में हम कहाँ से घोड़ा रखब। अरे जौनी कहल जला कि गइल रहनी मांगे तो जौन राजा ई घोड़ा के हमके लेड़ी देहले रहनी उहे लेड़ी धैले रहनी तो उहे लेड़ी रोज रोज बढ़त एगो घूर हो गइल बा। देखी अब राजा सोचे लगने कहने कि देखो उ साधु बाबा कहने देखो जवन दान कइल जाला तो उहे जब मुँहल जला तो वहाँ जाके उहे मिलेला खाए के। अब राजा सोचे लगने कि तो हम बहुत बड़ा गलती कैले रहनी, ए बाबा अब हम का करी। तो कहतने उ कहतने कि
राजा कहतने कि ये साधु बाबा कहीं रही ना न रहनी है। कहने कि अरे जवन सोच ल हम रहनी चाहे केहू रहल। अरे भगवान महादेव जी के शिवलिंग पे एक लोटा जल चढ़ौले से ना होई। अरे जल भी चढ़ाव आ केहू के दान पुण्य भी कर तबे कुछ मिली। अरे बाबा धाम नहाए गईले से एगो ना मिली। बाबा धाम नहा लो, देवघर चल जा, सब घूम आव आ कहीं 1 रुपया केहू के गरीबन के दान न दो तो कोनो पुण्य नहीं बा। तो कैल जाला तो देखी प्रेम भाव से सब कैल जाला। दरवाजा पे केहू मांगे आवेला तो सब केहू के देवल जाला। देखी जब इतना उस साधु बाबा राजा से कह राजा तो बड़ी चिंता में पड़ गई बानी, अब तो हम मरम तो हमके इहे मिली खाए के। तो कहने कि कैसे बाबा ई जब इतना हम कैले बानी ती कैसे हमार पाप कटी, आप हमके बता देती। तो बाबा का कहतनी, कैसे कहतनी हम कैसे का बताई कि कैसे आप पाप कटी। तो देखी बाबा ना बतावतनी। महादेव जी तो उस साधु के वेश धई के और कुटिया में रहनी। तो देखी जब बाबा ना बतावतनी तो देखी उ राजा वो बाबा के चरण पे गिर के आ देखी उन्हें के महादेव जी अब मान ले बानी यही सावन में। तो देखी चरण पे गिर के आ कैसे राजा का कहतने, गुरु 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 विश्वास दिला दे, गुरु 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 विश्वास दिला दे, गुरु जी हमके आस दिखा दे, गुरु जी के आस दिखा दे, गुरु जी दर दर के ठोकर खातानी, दर दर के दर दर के दर दर के ठोकर खातानी, दर दर के सही राह दिखा दे, गुरु जी सही राह दिखा दे, गुरु जी सही राह। देखी कहतने राजा कि वो साधु बाबा से गुरु मान के कहतने कि हे गुरु हमके सही राह आप दिखा दी, अब हम इतना बड़ा गलती ना करब। देखी कहतने कि ठीक बा, जब ऐसा कहतला तो तोहसे हम एगो बात बताओ तनी, हमार बात तू ध्यान से सुन ल। देखो एगो का कर, फटहा कपड़ा पहन ल आ फटहा कपड़ा पहन के आ शराब के बोतल ले ल, आ शराब के बोतल ले ला आ रोड पे चला। जन बेटी बहन लड़की रही है वो लोगन के गुरेर गुरेर के देखियो आ उ लोग गाड़ी दी, उ लोग जो भी कुछ कही तो देखियो के सहिया। लेकिन देखो कष्ट जब उतना होई तबे तुहार पाप कटी, जब वैसे करवा पाप कटी। अब राजा तो मजबूरी में देखी अब का करें, जैसे जैसे वो माँ गुरु जी बतौनी, जैसे जैसे साधु बाबा बतौनी तो देखी राजा साहब सोच के अब थोड़ा कहनी। देखी जब उतना घूम लेने शराब के बोतल लेके फटा कपड़ा पहन के तब फिर वो साधु बाबा के कुटिया लगे फिर आवतने कहतने कि साधु बाबा इतना तो हम घूम लेहनी क लेहनी, लेकिन अभी तो हऊ जौन गदहवा के जौन लेड़िया बा उतने लौकता, अभन हमार पपवा धैल बाटे, कहने तोहके लौकता पर हमके ना लौकता। लेकिन देखो जितना तू हमके दान कैले वाला उतना जाके तो वहाँ मिली। देखी कहतने राजा साहब की अब बता दी का करी हम, अब हम तो बहुत बड़ा गलती कर दहनी कि बहुत कंजूस रहनी, बहुत मक्खी चूस रहनी, सब रहनी, लेकिन हमारा औरत रानी जो भी कहत रही हम माती ना मानत रहनी। लेकिन हम गधा के लेडी के दान दे के आपके हम बहुत बड़ा पाप कैनी। आज ये दर दर के हम ठोकर खातनी कि हमके कुछ समझ ना आवता। तो देखी कैसे फेन का कहतने राजा, कैसे जब उतने लेडी बाटे तो कैसे महादेव जी से कैसे का कहतनी वही साधु बाबा से। देखी गुरु बहिन
भंगिया धतुरवा लेके बानी दुअरिया खाड़, हे शिव गुरु आईना, हे शिव गुरु आईना, हे भोले बाबा आईना न भोरे भोरे अगना हमार, हे शिव गुरु आईना, हे भोले बाबा आईना भोरे भोरे अगना हमार। भंगिया धतुरवा लेके बानी दुअरिया खाड़, भंगिया धतुरवा लेके बानी दुअरिया खाड़, हे शिव गुरु आईना, हे भोले बाबा आईना भोरे भोरे अगना हमार, हे भोले बाबा आईना भोरे भोरे अगना हमार। देखी कहत न राजा कि देखी आप महादेव जी तो भोले बाबा भांगिए धतूरा पे खुश रहे नी, तो भांगिए धतूर लेके अब महादेव जी के चढ़ाव तनी आ कहत तनी हम दान पुण्य सब करब। तो ही तरह कहत तनी भंगिया धतुरवा लेके, भंगिया धतुरवा लेके बानी मंदिरवा खाड़, भंगिया धतुरवा लेके बानी मंदिरवा खाड़, हे शिव गुरु आईना, हे भोलेनाथ आईना अगना हमार, हे भोलेनाथ आईना, हे महादेव जी आईना अगना हमार। देखी तो कभी देखी जब राजा साहब इतना गलती कैले रहनी तो देखी कितना कितना उनके दर दर के ठोकर मिलल बाटे। महादेव जी अपने ओर से तो गलती ना कैले बरानी, लेकिन जो दान कैले रहने राजा उहे मुहले के बाद उहे मिली। तो देखी गुरु बहिन कबो ही ना कहल जला कि अपने निम्मन खाई तो केहू के बाउर खियाई, कबो ना कहल जला केहू दरवाजा पे अगर भिक्षा भिखारी आ गए तो उनके एक मुट्ठा दान दे देवल जला, उहे आपके मुहले के बाद उहे मिली। लेकिन राजा साहब के लगे इतना धन दौलत रहल, लेकिन रानी देहल सोचत रहली, लेकिन राजा दे ना देत रहने। तो देखी यही से इतना दर दर के ठोकर मिलल रहल, कितना उनके देखी राज पाठ सब रहले, लेकिन देखी उनके शराब के बोतल आ फटहा कपड़ा पहन के उनके नगर में घूमे पड़ल। काहे से जितना पाप कैले रहने वो पाप के उतना उनके कटित, काहे से कैसे कटित भाई, जब जितना गुरु बहिन किरु लोग देखा लोग जितना बहन भाई जे त गरियावल त सराई राजा के पाप बोल उनके जाके शरीर पे लद गई। ताप सबके देखी केहू के बुराई गावल, केहू गलती अगर कैले रहला तुमकर बुराई कैल अपने ऊपर पाप आवेला। ताप सब गुरु बहिन कबो ऐसन गलती ना करब, कबो ऐसन गलती ना करब। हर हर महादेव।